काय? देख तो एमा, ये बैग बहुत सुंदर दिखत हे जी, मात्र 15,000 के बस हरे, ले देबे का जी? हाँ, ले दूँ, ले दूँ, ले दूँ। वो घर के बिजली बिल ला ये महीना के, अउ गाड़ी के किस्त ल पटा देबे। बोल ना, कहाँ पैसा थे ता? 150 ज्यादा वो नहीं करा। हाँ, पैसा धरे 150 अउ 15,000 के बैग लेबे। बजट ले मोर बाहर हो गे गोरी तोर मया। अरे यार, हाँ। महिला मन ला इतना खूबसूरत बनाए भगवान हा, इतना अच्छा लंबा बाल, इतना खूबसूरत चेहरा, इतना मस्त आँख, इतना मस्त नाक, बस जुबान ला लंबा दे के पूरा किए कुल्हाड़ी में पानी फेर दीजिए। भारी मिस्टेक। लता, मैं भी फास्ट इंग्लिश बोले सीख गया। अच्छा, देख बोल के सुना। English, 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 English. अरे यार, ते बहुत खूबसूरत है। Thank you. पता है, ते एकदम बिल्कुल राजकुमारी जैसे हवच। Thank you so much जी। वैसे ते अभी का करत हच? कुछ नहीं, खाली बैठे रहे ना, तो मैं सोचे चल मजाक कर ले। I love you. I love you too बोलूं तो काय करबे? अरे यार, मैं खुशी के मारे मर जाऊं। ठीक है, नहीं बोला, जा तो जिंदगी जी रहे थे। एक औरत हा, एक औरत हा, काय कार कमाही? तोर दाई ला संभालही, धन लइका ला संभालही, धन तोर घर ला संभालही। औरत हा केवल अपन मुंह संभाल ले। आलू बनावा कि पनीर बनावा? पनीर बना डर यार। मैं तो बनाहूँ। त पूछे काबर होने मोला? शादी समय पंडित बोले रिहिसे कि पति का हर काम पूछ के करबे। ये थोड़ी कह रहिस कि हर बात ला मानना है बोल के। हाँ। ते तोर बहिनी कौन से नाम से पुकारथस यार? जान। ते सही सही बता, ते मोर से कतका प्यार करथस? अगर मोला कहीं हो गया तो ते का कर सकते है मोर लिए? जान दे सकते। सुन ना। हाँ, बोल ना। अगर कल चल के मोला कुछ हो जाही, त का ते दूसरा शादी कर लेबे का यार? नहीं, नहीं, मोर बहिनी घर चल दूँ मैं, हाँ। अच्छा। बुलबुल सुंदरी। सुन ना, सुन ना। का हो गे? अगर कल चल के मोला कहीं हो गे, त ते दूसरा शादी कर लेबे? नहीं, नहीं, नहीं यार, वैसे कैसे कर लूँ? महूँ तोर बहिनी घर चल दूँ। लड़की तो देखा दी टुकुर टुकुर काली। अरे रुक जा यार, अब ओला भी बताना है मोला कि ते कौन हस तेला।